हिकिड़ी ॿी ॻाल्हि त तव्हांखे इहो ॿुधायां, जेके माण्हू इहो ख़ौफ़ पिया सिंध जे माण्हुनि में विझनि त बाबा हीउ टुकड़ो सिंध जो को वॾेरो असांखां खसे वेंदो, को हीउ टुकड़ो सिंध जो जागीरदार असांखां खटे वेंदो, या को सियासी वॾेरो असांखां खसे वेंदो, त उहा उन्हनि जी भुल आहे। अॼु बि कराची जो 75% सिंधी क़ौम जे कब्ज़े में आहे। ऐं यकीन सां दावा सां चवां थो त सिंध जी 95% खां वधीक सरज़मीन जा ते कब्ज़ो अॼु बि सिंध जे माण्हुनि जो आहे। सिंध जे माउरनि जूं कुखियूं या सुंड न आहिनि थियूं त को असांजी धरती माउ खे टुकरा कंदो या धार कंदो, विक विक ते सिंध जो गैरतमंद पुटु उन जी मज़ाहमत कंदो। इहे सिर्फ़ु ख़ौफ़ माण्हुनि में विझी विॼाइणु चाहिनि था। हक़ीक़ी वंगार मथनि जी पिया वहनि जेके असांजे सिंध जो हक़ीक़ी इस्तेहसाल पिया कनि। असां चऊं था त सिंध खे पंजाब मज़हब जे नाले में, पाकिस्तान जे नाले में, इस्लाम जे नाले में कॉलोनी बणाए असांखे कब्ज़ो कयो आहे। इंशाअल्लाह कॾहिं उहो कब्ज़ो ख़तमु कराईंदासीं। दरअसल असां इहे सभु सिंध जा क़बीला आहियूं। सिंध जी ॿधी खे, सिंध जी ताक़त खे रोकण जे लाइ असांखे ग्रुपनि में विरायो वियो आहे। कॾहिं हिते उत्तर लाड़ जो जीअं तदाद पैदा करण जी कोशिशि कई वई आहे, कॾहिं सिंधी बरोच जी कोशिशि कई वई आहे विढ़ाइण जी, कॾहिं सिंध जे क़बीलनि खे ख़सूसन उतरनि इलाइक़नि में त झेड़ा एतिरा वधाए छॾिया अथऊं त तव्हांखे क़बीलनि जा झेड़ा मैदान जंग वांगुरु, जीअं जंग में फ़ौजूं विढ़ंदियूं आहिनि, ईअं माण्हू विढ़नि पिया। त जीअं सिंध जी क़ौमी वहदत खे, ॿधीअ खे नुक़सानु रसाइजे, मतां इहा सिंधी क़ौम पाण में मुतहद थी पंहिंजे वतन जी आज़ादी जे लाइ, पंहिंजे क़ौमी मसइलनि जे लाइ हिकु थी जदोजहद न करे। उन करे इन साज़िश खे असां सभिनी माण्हुनि खे गॾिजी नाकाम बणाइणो आहे। मूंखे अॼु इन करे बि घणी ख़ुशी आहे त कराची जे अंदरि जेके बि जमायतूं आहियूं अॼु हिते स्टेज ते वेठियूं आहिनि, पीपल्स पार्टी हुजे, सिंध जा क़ौम परस्त हुजनि, सिंध जूं सियासी जमायतूं, दानिश्वर, अदीब, ऐं इन्हनि जो गॾिजी वेहण सिंध जे लाइ वॾी हिकिड़ी ख़ुशख़बरी ऐं मुबारक थो सम्झां। छो त इन शइ जी सख़्तु ज़रूरत आहे त कराची जे अंदरि सभु जमायतूं हिकु हुजूं। असांजा नज़रिया, असांजूं सोचूं, असांजा ख़्याल पंहिंजी जॻह ते, पर एज़ ए सिंधियत जे मसइले ते कराची जे सभिनी माण्हुनि खे हिकु आवाज़, हिकु क़ौम थियणो पवंदो। न त ॿी सूरत में हिन दहशतगर्दी जो मुक़ाबिलो न करे सघंदासीं ऐं सिंधी क़ौम विरहाइजी वेंदी। असां अॼु बि यकीन सां दावा सां चऊं था त कराची में सिंधी माण्हू अक्सरियत में आहिनि ऐं क़ौमी ॿोली जे हवाले सां चाहे सिंध जे अंदरि केरु बलोचकी ज़बान ॻाल्हाए थो, सराइकी ॻाल्हाए थो, उर्दू ॻाल्हाए थो, ॿियूं ज़बानूं ॻाल्हाइनि वञनि थियूं, पर उन्हनि खे पंहिंजी सिंध जी क़ौमी ॿोली सिंधी ॿोली हुजणु खपे। इहो लिखाइणु खपे त जीअं असां पंहिंजे हिन धरती जे वजूद खे ऐं सिंध खे बचाए सघूं। बाक़ी क़ौमी तहरीक पंहिंजे जोहर में, पंहिंजे नज़रिए, पंहिंजे रहबर साईं जेम्स, सिंध जा कशी हुजनि, सिंध जा हिमोरा हुजनि, सूमरा हुजनि, सिंध जूं जेके बि रहंदड़ क़बीला ज़ातियूं हुजनि, उहे सभु सिंधी क़ौम जो हिसो आहिनि। सिंध उन्हनि जो वतन आहे ऐं पंहिंजे वतन जी बहाली ऐं सलामती जे लाइ असां सभिनी खे अॻिते अचणो पवंदो।